ए बेरा ओकरे पूरे परिवार के खत्म करे पड़ी। राकेश का भइल? कुछ तो ना भइल, मगर आज तो तू हमारा दिल चुरा ले लू। अरे साले सब काहे दौड़त रह हमरा के? पूजा प्यार कैले बा, कौनो मजाक नहीं खे। अब प्यार में भाग के जियल हमारा फितरत में नहीं खे।